एक बेर एगो हंस के टोली समुंदर के किनारा किनारा जात रहे। वही जगह पर एगो कौआ भी मस्ती करत रहे। कौआ में बड़ा घमंड रहे। वो अपना आगा केहू के कुछो न समझत रहे। वह दिन जब कौआ हंस के झुंड देखलस तब मजाक उड़ावत कहलस कि तोहनी लोग कितना बढ़िया से उड़त बारा लोग, और उड़ला के अलावे और ही का कर सकत रहा लोग। बस पंख फैला के फरफर उड़ लेवे के बा, और कुछ तो तोहनी के आवे ना। का तू लोग हमारा नियन खूब तेजी से उड़ सकत बारा लोगिन? हमारा नियन करतब तोहन लोग के करे आई। आगे कहलस, अरे हम तो बेकार में तोहन जाना से बोला तनी, भला तोहन लोग के कैसे करे? तोहन लोग तो खाली पंख फरफरा के उड़े लागेला जा। तोहन लोग के जनले की आखिर उड़ल का कहाला। हंस में जवन सबले बूढ़ रहे वो ध्यान से कौआ के बात सुनलस। कहलस, सुन के बहुत खुशी भाई कि तहरा बहुत कुछ करे आवे, बाकी ये पर तू घमंड जन करा। घमंड तब बढ़िया बढ़िया आदमी के नाश कर देला। तू तक कौआ बरा। हंस के बात सुन कौआ खिसिया के बोलस, हम घमंड फंड ना जानेला। अगर तुहन लोग में से केहू हमार मुकाबला कर सकता तो हमारा सोझा आवे और हमरा के हरा के दिखावे। कौआ के ललकार सुन हंस ओकरा संगे लड़े के तैयार भइल। एगो हंस आगे आई आ कहलस कि अपना पर इतना घमंड कइल बढ़िया नहीं के, हम तोहार चुनौती स्वीकार करत हैं। बोला का करे के बा? कौआ हंस के झुंड के सहमति से प्रतियोगिता तय भइल। तय भइल की प्रतियोगिता 2 बेर में हुई। पहला बेर में कौआ अपन कर्तव्य दिखाई और जैसे जैसे वो करी ठीक वही तरह हंस के करे के पड़ी। प्रतियोगिता शुरू भइल। कौआ अपन एक से बढ़ के एक कर्तव्य दिखावे लगल। कबो जमीन के छुअत ऊपर उड़ जाए तो कबो गोल गोल घूमे लगे। जब हंस ओकरा नियन ना करे पौले तो कौआ मजाक उड़ावे लगे। कौआ कहलस, हम तो पहले ये कहत रहे कि तोहन लोग के कुछो न करे आई। अब हंस के बारी आई। अब की बेर के नियम रहे कि पहले हंस अपन कर्तव्य दिखाई, ओकरा बाद ओकर हु बहु नकल कौआ करी। हंस अपन उड़ान भरलस आ एकदम सीधा समुंदर के ओर उड़े लगा। कौआ हंस के पीछा पीछा उड़े लगा। हंस के सीधा उड़त देख कौआ कहलस, ई कौन उड़ान हटे? सीधा सीधा इहो उड़ान भला कोनो उड़ान हटे? अब हमरा बुझा गई तू बड़का बुड़बक बारा। कौआ के बाद अनसुना करत हंस चुपचाप उड़त रहे। हंस उड़त उड़त जमीन से बहुत ऊपर चल गई। इन्हें हंस संगे उड़त कौआ के हालत खराब हो गई रहे। अब कौआ के बक बक तक बंद हो गई रहे। कौआ अब तक थाक गई रहे। इतना थाक गई रहे कि ओकरा 1 मिनट हवा में रहे में मुश्किल होकत रहे। ओकर प्यास से जान जात रहे। कौआ हंस के खेल समझ गई। कहलस, हमरा के माफ करा, हमरा से बहुत गलती भइल बा। आज तू हमार आँख खोल देला। अब से हम कबो घमंड ना करब। कौआ के बात सुन के हंस नीचे जमीन पर आ गई। ओकरा अपना घमंड पर बड़ा पछतावा भइल। यही तरह हमनी के कबहू घमंड ना करे के चाही, काहे कि हर इंसान में कोनो न कोनो खूबी जरूर होखेला। कुछ लोग अपन खूबी जान लेले तो कुछ लोग जिंदगी भर ना जान पावे। जरूरत बा अपना भीतर के खूबी जाने के और वो खूबी के सही उपयोग करे के, ना कि कौआ नियन घमंड करे के।